ईद ए मिलाद निमित्त यवलात मुस्लिम बांधवांची मिरवणूक ईद ए मिलाद निमित्त यवला शहरात मुस्लिम बांधवांच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली मोहम्मद पैगंबरांच्या जन्मदिनानिमित्त शहरात धार्मिक उत्साह भाईचारा आणि एकतेचं दर्शन घडवणारी ही मिरवणूक सर्वांचं लक्ष वेधून घेतलं मिरवणुकीची सुरुवात आयना मशिदीपासून करण्यात येऊन हातात झेंडे पैगंबरांविषयी नाथ शरीफ गात युवक सह मुस्लिम बांधवांनी उत्स्फूर्द सहभाग नोंदवलाय सबसे पहले मैं तमाम हमारे मुस्लिम अच्छा भाइयों के और हमारे शहर मोला की जानब से और मुस्लिम समाज की जानब से ईद मिनबी सलील्लम के जुलूस की ढेर सारी मुबारकबादियाँ पेश करता हूँ और वो जलूस मोहम्मदी सल्ला वल् इन शह यहाँ मिनार गली के जगह पर हम मौजूद है यहाँ से होते हुए शराब बाजार और बड़ी तकिया बाजार ये होता हुआ ये बड़ी कोर्ट के सामने चावल गली वगैरह होते हुए ये इनशाला नजीद रली बाबा दरगाह पर पहुंचेगा और वहां पर तमाम समाज के लोगों के लिए खाने का इहतमाम किया गया है और ये हर साल तकरीबन ये सौ साल की हमारी परंपरा चली आ रही है और इसको बरकरार रखते हुए ही ये हमारे दरमिया में भाईचारा का को आम करने के लिए ये यहाँ से रस रसूल सल का अहतमाम किया जाता है मैं उसमें तमाम को शिरकत की गुजारिश भी करता हूँ और फिर एक मरतम मुस्लिम समाज की तरफ से तमाम हमारे शहर वालों को और तमाम हमारे राज्य को सबको इस चैनल के माध्यम से मुबारकबादी पेश करता हूँ हिंदू मुस्लिम भाइयों को ईद की बहुत बहुत शुभेच्छा क्योंकि तो ये ईद उमजा नबी जो था ये पाँच तारीख को था लेकिन गणेश विसर्जन की वजह से एक हमारे हिंदू भाइयों की एक बड़ा सन होता है इसलिए हमने क्या किया दो दिन आगे किए और इसको यानी कि भाई सब सद्भावना कायम है और भाईचारा का भाईचारा एक बना रहे इसके लिए ये आज एक दिन बनाया जा रहा है इसलिए एक मतलब और मैं सभी मुस्लिम हिंदू भाइयों को शुभेच्छा देता हूँ शुरू? आज येवला शहरामध्ये ईद ए मिला उत्साह अत्यंत शांतता प्रिय जोशपूर्ण वातावरणामध्ये साजरा होत आहे आताच यापूर्वी येवल्यामध्ये गणपती उत्सव सुद्धा अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा झाला आमच्या प्रशासनाच्या सर्वांच्या अपीलवरून मुस्लिम बांधवांनी दोन दिवस जुलूस हा पुढे ढकलला जेणेकरून सण एकत्र येणार नाहीत आणि मी येवलेकरांच्या या खुद्दारीला या त्यांच्या प्रिय रवय्याला मनापासून सलाम करतो हिंदू मुस्लिम सिख इसाई सर्व बांधवांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि येवलेकर प्रत्येकच सण आणि उत्साह उत्सव हो। अत्यंत शांततेच्या जा मार्गाने परंतु फार जोशपूर्ण पद्धतीने साजरा करतात त्यासाठी त्यांच्या कार्याला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र